जय जोहार संगवारी हो, मैं हूं आप सबके दोस्त अजय। स्वागत है आप सबके मोर चैनल में। तो संगवारी हो, आज के ए वीडियो में हम बजाए बर सीखबोन हमर भारत देश के राष्ट्रगान जन गण मन अधिनायक जय हे भारत भाग्य विधाता। तो संगवारी हो, 15 अगस्त के पावन पर्व आवत है, तो अगर आप मन एला स्कूल में या कहीं शो में प्ले करना चाहत हो, या तो आप मन राष्ट्रगान ला पियानो में बजाए बर सीखना चाहत हो, तो आप सबों से मैं यही निवेदन करहूँ कि ए वीडियो ला पूरा देखव, काबर कि ए वीडियो में मैं पूरा डिटेल के साथ एक एक ठो शब्द के एक एक ठो नोटेशन ला मैं आप मन ला बताहूँ बहुत ही आसानी से और बहुत ही आसान तरीका से आप मन बहुत जल्दी एला सीख जहू। तो संगवारी हो, बिना देरी करे एला सीखे के चालू करथन। तो संगवारी हो, एला मैं ह आप सब ला बजाए बर सिखाहूँ मोर फेवरेट स्केल अउ आप सबके फेवरेट स्केल चौथा काली से। तो सबसे पहले थोड़ा प्ले करथंव, ओकर बाद देखबोन स्टेप बाय स्टेप। ठीक है, कुछ ऐसे टाइप से चालू होथे। तो देखथन, सबसे फर्स्ट लाइन है हमर जन गण मन अधिनायक जय हे। अब एकर लय कैसे है? जन गण मन अधिनायक जय हे भारत भाग्य विधाता। ठीक है, हमर फर्स्ट लाइन। तो पहली देखथन फर्स्ट लाइन के, एला दो पार्ट में डिवाइड कर देथन, अलग-अलग पार्ट में सब ला डिवाइड करबो, ठीक है। तो सबसे पहली है जन गण मन, ठीक है। तो जन गण मन कैसे होई? जन गण मन, ठीक है। तो ठीक, जन गण मन, ध्यान से देखथन एक बार अउ, जन गण मन, ओकर बाद अधिनायक जय हे, तो नायक जय हे, ठीक है, अधिनायक जय हे। अब दोनों लाइन ला ये करथन, ठीक है, दोनों लाइन ला साथ में बजाबन। तो जन गण मन अधिनायक जय हे, ओकर बाद भारत भाग्य विधाता। तो यहाँ से भारत भाग्य विधाता, भारत, भारत भाग्य विधाता। ठीक, यहाँ तक क्लियर। ओकर बाद पंजाब सिंध गुजरात मराठा, तो सबसे पहली पंजाब, तो पंजाब, पंजाब, ठीक है, पंजाब, ओकर बाद सिंधु, सिंधु, पंजाब सिंधु, गुजरात, गुजरात मराठा, सॉरी, गुजरात मराठा, ठीक है। ठीक है, एक बार फिर से देखथन। पंजाब सिंधु गुजरात मराठा, ओकर बाद द्राविड़ उत्कल बंगा। तीन ठो बटन में बजही, द्राविड़ उत्कल बंगा। कैसे बजही? द्राविड़ उत्कल बंगा, द्राविड़ उत्कल बंगा। ठीक है। विंध्य हिमाचल यमुना गंगा, आगे के लाइन है, यहाँ से चालू करबो। विंध्य हिमाचल यमुना ठीक, एक बार फिर से, विंध्य हिमाचल यमुना गंगा, ओकर बाद है उच्छल जलधि तरंगा, तो उच्छल जलधि तरंगा। ध्यान से देखते हैं एक बार, उच्छल जलधि तरंगा। ठीक, ओकर बाद तव शुभ नामे जागे, तो यहाँ से तव शुभ, तव शुभ, ठीक, आगे नामे जागे, नामे जागे, नामे जागे, ठीक, तव शुभ नामे जागे। ओकर बाद तव शुभ आशीष मांगे, अब ऊपर की तरफ, तव शुभ आशीष मांगे। ठीक है, एक बार फिर से, तव शुभ आशीष मांगे। ओकर बाद गाहे तव जय गाथा, तो गाहे तव जय गाथा, मतलब नीचे की तरफ आ, तो ठीक, गाहे तव जय गाथा। ठीक, ओकर बाद फिर से ऊपर, जन गण मंगल दायक जय हे, तो यहाँ से चालू करबन। ठीक है, ये लाइन में जन गण मंगल दायक जय हे, जन गण मंगल दायक जय हे। ठीक, एक बार फिर से। ठीक, ओकर बाद भारत भाग्य विधाता। भारत भाग्य विधाता, भारत भाग्य विधाता। ठीक है, ओकर बाद है जय, ऊपर रेंज ज़्यादा होथे तो जय हे, यहाँ से, यहाँ से, यहाँ से, सॉरी। ठीक, एक बार फिर से, जय, जय, जय हे, जय हे, जय हे। ओकर बाद नीचे से ऊपर, जय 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 हे, मतलब नीचे आबो, लेकिन जो गाना जो लय है वो ऊपर की तरफ, तो यहाँ से जय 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 हे। एक बार फिर से, जय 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 हे। ऐसे टाइप से संगवारी, ठीक है। तो कैसे लगिस आप मन ला वीडियो, कमेंट बॉक्स में जरूर बताहू। I hope आप मन ला ये वीडियो अच्छा लगिस होही, और लाइक जरूर करो, हमर देश के राष्ट्रगान है, तो कम से कम एक लाइक और एक शेयर तो जरूर बनथे। तो संगवारी हो, हैप्पी इंडिपेंडेंस डे।